खिया के पूरा पूरा मजा लिया पूरा खिया के पूरा पूरा मजा लिया पूरा। रिकॉर्डिंग बाय A to Z ढाका। आप सुन रहे हैं जितेंद्र बाबा तिवारी को। A to Z ढाका डीजे, A to Z ढाका डीजे, A to Z ढाका डीजे, A to Z ढाका डीजे। मिस कॉल मार के बोला लिया दूरा, मिस कॉल मार के बोला लिया दूरा खिया के पूरा पूरा मजा लिया पूरा। हाँ हाँ मिस कॉल मार के बोला लिया दूरा खिया के पूरा पूरा मजा लिया पूरा। कम किया पूरा, का कही सखी रे कम किया पूरा खिया के पूरा पूरा मजा लिया पूरा। पूरा पूरा मजा लिया पूरा। A to Z ढाका डीजे, A to Z ढाका डीजे, A to Z ढाका डीजे। उ कैलस घोटाला हम कैनी नहाला तू रीडी हले आवते उ लहंगा के ताला। उ कैलस घोटाला हम कैनी नहाला तू रीडी हले आवते मोर लहंगा के ताला। यारवा इज्जत के हमारा बिगड़ल है बा मन भरे आके माजाऊ मरले बा। नाही कैलस उ ठीक नाही कैलस उनी, नाही कैलस उ ठीक नाही कैलस उनी। बाला जोहरी किया झिका झोरी किया, झिका झोरी में तुर दिया चूरा। मिस कॉल मार के बोला लिया दूरा, मिस कॉल मार के बोला लिया दूरा खिया के पूरा पूरा मजा लिया पूरा। खिया के पूरा पूरा मजा लिया पूरा। A to Z ढाका डीजे, A to Z ढाका डीजे, A to Z ढाका डीजे, A to Z ढाका डीजे। रहे छुछुआइल नौकरा बुझाइल जवानी के पानी पी के बौराइल। ए सखी रहे छुछुआइल नौकरा बुझाइल जवानी के पानी पी के बौराइल। राइटर परशुराम बैरागी के चल हवे का कहीं बाबा तिवारी के माल हवे। राइटर परशुराम बैरागी के चल हवे का कहीं बाबा तिवारी के माल हवे। अली कृष्णा के साथ धके आइल रहे हाथ ना बुझत कुछ भइनी बेलूरा। मिस कॉल मार के बोला लिया दूरा, मिस कॉल मार के बोला लिया दूरा खिया के पूरा पूरा मजा लिया पूरा। का कही सखी रे काम किया पूरा खिया के पूरा पूरा मजा लिया पूरा। खिया के पूरा पूरा मजा लिया पूरा, खिया के पूरा पूरा मजा
टू जेड